ये छोटी कितना परवा ले बड़ी ढील ढील ना पैसा ऐसन पैसा है तारा के भैया पैसा लोन तो पैसा रखनु है देख ला अभी हमर कापान में के को ढीलो ना निकलन कर पैसा के अभी इनकर एथी हो गए दिन में खाली पैसा पैसा ही कोइले रहत ऐसन दादा तो आप पहले से इतना ऐठे लुकवा बैठे लगल बा बे तने अब तुम सीखा तनी नु ऐठे के बड़ी ऐठा तो ऐठी ना ए छोटी का लागलो पूछे जिले एगो है हमनी के ननद बाड़ी त तारा बैठल जरूर रहेला तारा लेखा सब नानु रही चीज है निकाला डेली निकाला त आ हौ हो जा खाड़ का भइल बिया ओकरा पढ़े लिखे के नहीं बुझात तो नहीं बुझात ना जाते नहीं भाई तुरंत जाई बुआ देखो ताड़ी एगो वीडियो कह दे हां फुगो साहका के रख अरे बड़ा बच्चियों डांटे नहीं ना एबरा नहीं के नहीं वो छुट्टी बा हेलो के हां तो छुट्टी बा तो घर में काम धंधा नहीं खे हेलो के अभी नहीं आते तू बन मुड़िया कहला हो तो ढीलिया भाग गेल का पकड़ो ना। पकड़ो तारा शादी में जाए हो हां ए भाभी बोलो ना जाए के शादी में जाई ना मिलल आई का बाइस नो कुल मुअल बाइस एगो जी दूधवा ए बुची ये लोग सुनो सुनाई हो हो दे दो दूधवा इहो लइके के दूधवा ना देबे ना देबू हो इहो लइके सुने रुको हो छोटको जा तनी दूध दे के ठीक बात देखे लोग के नाम का बजे का हाल बा ठीक बा तब अब का ठीक बारू तू दिन भर मोबाइल में लगा रही तब भैया के ना बोलाइबो भैया तो आइबे करेगा हां आइबे करियन भैया जा तरी बाल झाड़ो हाँ ठीक बा जाता हो गल बाबे हां आई जा के बड़ एकरा के कबे कन तोरा इना बुझला पढ़े के पढ़े अच्छा ठीक है अरे बात नहीं के हुआ देखा था रौरे बुची पे एकरा के सब पहले बार पढ़े में चले कौन बात नहीं एकरा भइल ना बुझा त कहीं के पढ़ी रौरे अरे कौन बात नहीं कौन बात नहीं कौन तने पूरा द्वार पे बुलात रहे हां हां ठीक बा हम जल्दी से आई ठीक बा हम तो मैं बुझाता नहीं कैसे तार मोड़ के चढ़ावत रहसन आई जे बानी अब पटा लेलस तन देखे दावर के कहा गई का हो नंबर आ दीजिए और नंबर हम लिखो 95 03 03 57 57 59 59 93 93 रोज आई ना रोज चलेंगे हम तो तारा के रोज देखबे करेंगे हाँ ठीक बा फोन कर रात में उठाई पक्का करबो न हाँ ठीक बा हम रिचार्ज जाए ना तो पूरा आवत रहे पीछे से जल्दी जल्दी हाँ का चलता कहाँ कुछ चलता है तू हो जा रही हो जा ले भेजा चली एली हम ऐसे आई रे ने घूमे दूध लेवे आवत रह के सेटिंग करे आवत रह हम सेटिंग वोटिंग थोड़े ना ये कहली कि दूध हो तनी 2 रुपया महंगे मोहे लिया देख नहीं आता है ठीक बा ना एक करो तोहरो देखा चने सुनो सुनो प्यार कर लग रहा है अरे कौन बात नहीं कि हम प्यार के दुश्मन ना हने तू प्यार कर ले तब कहे ना हमारे से कछु पहले रह पूरा तरह से डर लगत रहे पागल कहीं कि हम एगो लड़का से प्यार पहले करत रहनी है हाँ अच्छा सुना तोहरा मिलेगा बा पक्का तू टेंशन मत ला तू हमारे घर ही आई हो अनु भाई तुम्हें के बाल का मिला दे ठीक है बा कल शाम के 5 बजे ठीक बा ठीक है बा ठीक है बा ठीक बा। आइए। जा बाय बाय चलो पूरा कहेंगे तो सुन हम तोरा के मिला तो हमरो को मिला दे बेगो लड़का से ना हाँ हाँ मिला दे चलो करे ये मम्मी लड़का से मत कही मम्मी जान अरे पागल हम ना कह मम्मी से लेकिन जाना करे लड़का के चक्कर में पहले हम रहत रहनी पर अब तोहनी के देखनी है तब का कही अब केहू के प्यार थोड़े छे बाकी करे छोट भाई बाटे ओकर चक्कर में हम पड़ गए ठीक बा ना हां अजन तक हम उनका कहम कभी ले ना कभी ले कई बार फिर मम्मी चिल्ला ली ट्यूशन जाए के टाइम हो जाए होने बड़ा सुन तक मिल अगला हमार कभी ले ट्यूशन जाए के टाइम होता जल्दी हम पूरा तो नहीं देखो मम्मी क्या होता है जेठ में ठीक बाटे बाबू खाली बात करी है ठीक ना देख क्या हो हैं वो के सामने लजात नहीं खुना है ना ऐसा बात नहीं है फोन जल्दी काहे काटे जरूरत है ओ ना मम्मी भिड़िए सुतर रही ना आई रही देखे
तो उसे कहा हाँ कर तो कुछ हो तो तार बोलिए मीठा मीठा ना लगेला जैसे बुझा कि तार भैंस के दूध मीठा लगेला वैसे ही तार बोलिए मीठा लगेला को होला जात का बड़ी कुछ कहत ये हम बतिया वहीं बोले खातिर यही नहीं अब आगे डर लगता ना मम्मी आज फुआ जी फुआ गई जे खड़ा तो अब काहे के जा बोले लो काहे ना बोले लो हॉस्पिटल के पीछे वो जगह वेट कर लेते हैं ना उतना दूर जाइम त फिर फुआ ना जाइहन ना जाइहन त फुआ कहीं कि काहे जाता रही जब फुआ संगे बढ़ना ही बड़ी तब काटे रह जाए के बाद हाँ कहनी है ना कि एगो तार छोट भाई बाड़न ना अच्छा हाँ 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 तो उनकरे से ना हमर फुआ बात करे के कहता रही जल्दी मिलो समझे तो मैं तार फुआ फेरे में बड़ी अपना ना देखो ना बोनी कितना पड़ कर बे